आगे वो सब बता दी भैया कि गाना ट्रेंडिंग में आ गई जी हाँ। अब ट्रेंडिंग में कितना पर चल रहा हो भैया, तो रउआ सबके बतला दी भैया। तब भैया रउआ सबके बतला दी कि गाना आते ट्रेंडिंग में चल गई जी हाँ। रउआ सबके बतला दी भैया कि गाना के जौन की रिकॉर्ड बा 1 घंटा में जबरदस्त रिकॉर्ड बनेले बा गाना। रउआ सबके प्यार आशीर्वाद के बदौलत ई गाना बहुत बड़ा रिकॉर्ड बना देले बा। रउआ सबके बतला दी भैया हम वो गाना के बारे में बात करते हैं जौन गाना आज सुबह आयला वेब म्यूजिक पर जी हाँ। जौन की गाना के टाइटल बा भैया कैसन पीवा के चरित्र बा 2। तो भैया ई गाना रउआ सबके 1 घंटा में मात्र 57,000 लाइक ला देले बा जी हाँ। काहे कि गाना बहुत मस्त बा, बेस्ट बा, एकर जौन की वीडियो क्वालिटी बा भैया कमाल के वीडियो क्वालिटी बा। रउआ सब देख सकत हन कि पावर स्टार पवन भैया की रोमांटिक मूड में ही भैया वीडियो शूट कइल गइल बा। तो कमाल के पावर स्टार पवन भैया एक्ट्रेस रानी लाग रहल भाई। अगर वो सब बता दी भैया कि मात्र 1 घंटा में 2,66,000 गाना के व्यू मिल गए भैया। अगर वो सब बता दी भैया कि गाना ट्रेंडिंग में आ गइल बा जी हाँ। अब ट्रेंडिंग में कितना पर चल रहा हो भैया, तो वो सब बता दी भैया कि गाना 13 नंबर पर म्यूजिक सेक्शन में चल रहा बा ट्रेंडिंग पर। बहुत जल्द भैया ये 1 नंबर पर जाए वाला बा। कसम से कहता नहीं भैया कि अभी बिहार में हुई 2 पॉइंट अटकल बा और तुझे ना देखू तो चैन भैया 3 पॉइंट गल बा। दोनों गाना में से कोनो गाना 1 नंबर पर ना जा रहा बा। लेकिन वह सबके बता दी भैया कि वेब म्यूजिक जो उनकी चैनल बा भैया, जौन चैनल से पावर स्टार पवन भैया गाना आयल कैसन पीवा के चरित्र बा, रोगा सबके बहुत जल्दी 1 नंबर पर मिली। कब मिली भैया देखे के, जब रोगा लोग ये गाना के प्यार आशीर्वाद देम तब गाना 1 नंबर पर हमनी के देखे के मिली। और हमनी के भोजपुरी के गाना भैया ट्रेंडिंग सेक्शन में नंबर 1 पर दिखी। तो रोगा लोग जाके गाना के सुनी और प्यार आशीर्वाद खूब दी। सिर्फ भैया गाना सुनला से ट्रेंडिंग में ना जाला। रउआ सब लाइक कमेंट जरूर करें। पावर स्टार पवन भैया के कैसन मूड बा भैया कुछ कुछ में कमेंट करें, तब जाके भैया ट्रेंडिंग सेक्शन में नीचे आई जैसे 1 नंबर पर रउआ लोग के मंगावे के बा। तो गाना के खूब प्यार आशीर्वाद दी जरूर भैया। रउआ लोग के मेहनत सफल हुई। 1 नंबर पर गाना के करके हमनी के दिखाएगा भैया। ऐसे भैया गाना कोनो खराब नहीं है कि यहाँ गाना सुन के बोर हो जाता आदमी और ट्रेंडिंग नंबर पर 1 पर ले आवे के बात करता नहीं। ऐसा बात नहीं है। गाना भी भैया बेस्ट बा, पुराना वर्जन के नया वर्जन में लावल गइल बा। गाना बेस्ट बा, लोग जाके सुनी और प्यार आशीर्वाद गाना के दी। तो भैया अगर पावर स्टार पवन भैया के फैन बनी तो हमारा वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर कर दें। मिलता नहीं अगला वीडियो, तब तक नमस्कार।